हाँ है कुरान करीम दा जशन था ए हमद दिनात दी महफिल है सरकार मदीना दी आमद है सरवर कायनात दी महफिल है जलसा है जलसाए तौहीद रिसालत दा ते दुरूद सलाम दी महफिल है मोहसन है अल्लाह दी रहमत इत्थे बख्शिश खैरात दी महफिल है हेड़ी महफिल मल्हाइण वारा हो तोखे लख लख मुबारक थे तो लिसंदे दिहड़ा वरी पढ़ायो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीबल्लाह। पुछो है कदी नबी ये जिब्राइल खा पुछो है कदी नबी ये जिब्राइल खा मुझे बारे में तुम जो छा ख्याल तो के हसी मुनव्वर महजबी लिठा तो के हसी मुनव्वर महजबी खुदा चमह जो भी मिलनो मिसाल पुछो है कदी नबी जिब्राइल खा पुछो है कदी नबी जिब्रील जवाब दो चाहिए जिब्राइल प्यारो हबीबा मिठो संसार आहे सोने अल्लाह खल्क़ है मिठो शाहकार आहे मुझा साईं मगर किथे तुझी नजर मुझा साईं मगर किथे मुझी नजर इथो न एहड़ो हुस्न जमाल पुछो है कदी नबी सुनो हसन हुसैन मौला अली शेरे खुदा आका तुझे पाक घराने में शामिल सैयदा फातिमा रब्बे अज़ वजल तुझो क्यों मिसल न रब्बे अज़ वजल तुझो खल क्यों मिसल न तुझे आल जहरी कह दियाल पुछो है कदी नबी काफ काजी खोल किताब लसा इनु वक्त नमाज दो यारा गए हेदा पाक इमाम अज़ान दी घुंड खोल मेरे दिलदार आ गए एक बे तू फर्ज ओ थोड़ी सोच कर पानी तारा गए नाशाद उठ वल पढ़ उठ अदब करो सरकार आ गए
कज़ा पढ़ दे अदा तो आका पुछियो अली खान हथ जोड़े अदब साण है चयो अर्ज़ अली खान या रसूल अल्लाह हुदे कज़ा आय हाय पढ़े किया मुर्तज़ा तुझे हुदे कज़ा पढ़े किया मुर्तज़ा बलाइन सज्जा के सोलैना मुहाल पुछो है कदी नबी जिब्राइल लगा पुछो है कदी नबी जिया पहुँचे गुल छट जो वाला जिया पहुँचे गुल छट जो वो यार हुआ अचनो वाज ठारे दिल वठ जो साईं ठारे दिल वठ जो वो यार हुआ मुझो मदनी गीता मुझो वाका गीता अचनो वाज जिया पहुँचे गुल छट जो वो जिया पहुँचे गुल छट जो यार हिजा अचनो वाज ठारे दिल वठ जो साईं अज ठारे हो साईं अज ठारे दिल वठ जो वो यार हिजा अचनो वाज जिया पहुँचे फासत जो पीहन थे गुजरन में पीहन थे फासत जो वो पीहन थे रस्ते ता कुछ हट जो साईं रस्ते ता कुछ हट जो वो यार गीता मुझो मदनी गीता मुझो वाका गीता अचनो वाजिया पहुँचे गुल छट जो वो जिया पहुँचे गुल छट जो साईं ता अचनो वाज ठारे ज़ियारत छो न छो बेअदबी खात बचो साईं ज़ियारत छो न छो बेअदबी खात बचो शोभ खुदा खट जो साईं शोभ खुदा खट जो वो यार गीता मुझो मदनी गीता मुझो आका गीता अचनो वाज ठारे दिल वठ जो साईं अज ठारे दिल वठ जो वो यार गीता अचनो वाजिया पहुँचे साईं इसके जीनता है शहर चवे थो वाटब मेरी न मुझे काशे केरी न मुझे साईं वाटब मेरी न मुझे काशे केरी न मुझे छा तो चवे वण मापन बिन पट जो साईं वण मापन बिन पट जो वो यार हुआ अचनो वाज ठारे दिल वठ जो साईं अज ठारे दिल वठ जो वो यार हुआ अचनो वाजिया पहुँचे अज़्म खता जीवन परज पिरी रंज थी वने अज़्म खता जीवन परज पिरी रंज थी वने कदमन में सिर सट जो साईं कदमन में सिर सट जो वो यार अचनो वाजिया पहुँचे गुल छट जो साईं
पहुँचे फुल छट जो वो यार अचनो आदियां पहुँचे मुलालिम खुशाए शान में जिक्र है दर जो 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 माँ बुधाई तुम जिक्र है दर जो जो माँ बुधाई तुम नारो बेखौफ थी लगाई तुम जिक्र है दर जो जो माँ बुधाई तुम नारो बेखौफ थी लगाई तुम जिक्र है दर जो जे तू जो जिद आगे अली जे मथा तो सुभान अल्लाह जे तू जो जिद आगे अली जे मथा ओए हर हर तोखे जलाई तुम ओए हर हर तोखे जलाई तुम नारो बेखौफ थी लगाई तुम जिक्र है दर जो वडी तकलीफ पई थी जो मुला वडी तकलीफ पई थी जो मुला रुला तो खे अना रुलाई तुम रोला तो खे अना रुलाई तुम नारो बेखौफ थी लगाई तुम जिक्र है दर जो अली शाह करे पे जो अली शाह करे पे जो हीरो खालिक करे ही हलाई तुम रूह खालिक करे ही हलाई तुम नारो बेखौफ थी लगाई तुम जिक्र है दर जो आखिरी शेर फरमाइश है अमर निशान में जो सुभान अल्लाह लहजा मुहजी मुहजी मिठड़ी मां चेहड़ो आया तुझो जेहड़ो आया तुझो आया
मुझी मां तो में मुझो सा जन्नत तुझे कदमन में आ जन्नत तुझे कदमन में आ दिलड़ी दादा दर्द सथा वो मुझे अमड़ तुलह जाए सार वो बजड़ो आया तुम जो आया जहड़ो आया तुम जो आया तुझे कदमन में आ जिंदगी कैसा वफा न किया जिंदगी कैसा वफा न किया जी जल तू लह जाए जन्नत तुझे कदमन में आ आमन लग जाए सार ओ मुझी मिठड़ी मां जन्नत तुझे कदमन में आ तुम जो आया लगदा मुझी सार मदनी मिठा मन था जहड़ो आया तुम जो आया सुभान अल्लाह। किरोड़े कुर्बान थिया बुद्धि हिन हुसन जी हाक अल्लाह कयो अंगल कयो अल्लाह सा धरती ऐं अफलाक महेसर महबूब ते थिया खुद मलक बे मुश्ताक पोइ राज़ी थी रब पाक खणी दिनो डोहारिन खे सुभान अल्लाह। बेटियां सबके मुकद्दर में कहाँ होती हैं बेटियां सबके मुकद्दर में कहाँ होती हैं घर जो खुदा को पसंद आए वहाँ होती हैं बेटी की मोहब्बत से महकता है घराना बेटी तो अल्लाह का अनमोल खजाना है दिल की रौनक और सुकून होती है बेटियां आंखों की ठंडक दिल की धड़कन होती है मीठी मीठी प्यारी सी कहानियां हैं बेटियां तो सच्चे रब की मेहरबानियां। मोहब्बत सा पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या हबीबल्लाह
रात अजो की रहमत वारी अरबी अचण वारो रात अजो किया रहमत वारी अरबी अचण वारो सेज सजा बस देर नला मुझो पुनल पोचण वारो सेज सजा बस देर नला मुझो अरबी अचण वारो सवाली आही सवाल करे दिस जानिब वटा झोल भरे दिस ताते बियो खर्च कोने सुभान अल्लाह रुगी जोर सां चवंदो तब कम चङो थी पवंदो आखिर ताईं वजाए चो सुभान अल्लाह सवाली आई सवाल करे दिस जानिब वटा झोल भरे दिस मौला दिनो महबूब एड़ो सब कुछ मिलण वारो सेज सजा बस देर नला मुझो अरबी अचण वारो रात अजो किया रहमत वारी अरबी अचण वारो सेज सजा बस देर नला मुझो आका अचण वारो आया मलाइक अर्शन ता तुझो नाम लिखी व्या फर्शन ता आया मलाइक अर्शन ता तुझो नाम लिखी व्या फर्शन ता लख मुबारक अदा आवा के लिस्ट ते ॾिसण वारो सेज सजा बस देर नला मुझो आका अचण वारो रात अजो किया रहमत वारी अरबी अचण वारो सेज सजा बस देर नला मुझो आका अचण वारो हाजी सफर वक्त भलोआ तगर तुझो बख्त भलोआ सोनो मोहम्मद मदीने में देर नला मुझो आका अचण वारो दिल ठारे चो सुभान अल्लाह वडे आवाज सां चो सुभान अल्लाह इंशाअल्लाह हींअर तव्हांजे इंतज़ार जो घड़ियूं ख़त्म इंशाअल्लाह खिताब ॿुधंदो तव्हांजी दिल ठरी पवंदी सभु चो सुभान वो जुल जलाल है ये आमिना का लाल है उसकी इबादत है इसकी इताअत है उसकी रबूबियत है इसकी नुबुव्वत है उसकी बख्शिश है इसकी सिफारिश है वो देने वाला है ये लेने वाला है वो देने वाला है ये लेने वाला है उसे देना आता है इसे लेना आता है वो देता रहेगा ये लेता रहेगा उसका खजीना बड़ा है इसका सीना बड़ा है उसका खजीना बड़ा है इसका सीना बड़ा है वो है ये है वो ये नहीं ये वो سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم الحكيم اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين آمين اللهم صل على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وأصحابه وبارك وسلم عليه.
अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यिदना व मौलाना व मलजअना व मअवाना व हादियना व महदियना व नूरना व नूर अजसादिना व नूर अरवाहिना व नूर हयातिना व नूर ममातिना व नूर अव्वलिना व नूर आखिरिना व नूर ज़ाहिरिना व नूर बातिनिना व नूर यमीनिना व नूर क़ुद्दामिना व नूर इस्लामिना व नूर रब्बिना सय्यिदना व मौलाना मुहम्मदन आबिदुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व अहले बैतिहि व ज़ुर्रिय्यतिहि व अहिब्बाइहि व उलमाए उम्मतिहि व सुलहाए मिल्लतिहि अजमईन। अम्मा बादो फ़क़द क़ाल अल्लाहु अज़्ज़ व जल्ल फ़ी कलामिहिल क़दीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। लक़द मन्नल्लाहु अलल मुअ्मिनीना इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम यतलू अलैहिम आयातिहि व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमत व इन कानू मिन क़ब्लु लफ़ी दलालिम मुबीन। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सबई दुरूद शरीफ पढ़ो बुलंद आवाज़ से सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। बाबा गर्जी दुरूद पढ़ो पुट ॻाल्हायो न अलायो न चुप करे वियो दुरूद पढ़ो हाणे वॾी आवाज़ से सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बंदा ए परवरदिगार उम्मत अहमद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। दोस्त दारे चार यारम ताबे औलादे अली मज़हबे हनफिया दारम मिल्लत हजरत खलील खाक पाए गौसे आज़म ज़ेर साया हर वली। जहाँ ज़िक्रे हबीब होता है वहाँ खुदा भी करीब होता है। उस महफिल में बैठने वाला बंदा बड़ा खुश नसीब होता है। हजरत बेटाई साहब रहमतुल्लाह ताला अलैह इरशाद तो फरमाए थोड़ा के थोड़ा थोड़ा के थोड़ा मूते मोहब में हार जा थर में वारी थोड़ी तहां बेघनेरा मां भलायूं भेरा गणे गणी दस के तेरा। निहायत वाजिबुल एहतराम बिरादरान सलाम मुसलमान भाइरों अजीजों दोस्तों, अल्लाह ताला जल्ल जलालहू अमर वालो जे कलाम पाक जी का आयत सबूरी अमा प्यारी जमात जे आडो तिलावत कई आ। इंशाअल्लाह ताला जो तर्जुमो ऐं चंद हदीसूं अल्लाह जे हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम जो अवां जे खिदमत में पेश करण जो इरादो आ। बरोच तहां वटा आहिनि चाहे बरोच हिते ॻोठ हे ॿार तहां भटी आहियो कम त बरोचन वारा अथव। हाँ आयो तो भट्टी पर कम त बरोचन वारा यार कई वेठा मुंहिंजा संगती सभई अॻियां जेके आहिनि। हाँ अल्लाह जो क़ुरान पढ़जे त माण्हू ॿुधे न। पोइ बाक़ी तव्हां निंड फिटाए सीअ खां हेॾे आया हो वेठा बि आयो ऐं मश्किरियूं वरी हिन ॿारनि खे ॾिसी करे वरी पोयां बि शुरू थी विया। इन्हनि वरी चयो त असां कीअं रहूं। अदड़ा ॻाल्हि इहा आहे त अल्लाह जो कलाम हिन ॿारनि वीचारनि जो ॾोह न आहे। हिन ॿारनि जी तरबियत इहा असां ऐं तव्हां जो ॾोह आहे। असीं बि हिन में शामिल आहियूं अव्हां बि हिन में शामिल आहियो वॾा। छाजे करे त तव्हां असां ॿारनि जी तरबियत न कई आहे। जेकॾहिं तव्हां असां ॿारनि खे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सुन्नत मुताबिक़ उन्हनि जे मथां मुजादा अमल करायूं, उन्हनि खे सेखारियूं, पंहिंजे घरनि में दीन जो माहौल पैदा कयूं त शायद तव्हां असांखे ही ॾींहं ॾिसणा न पवनि। जीअं पोइ तीअं क़यामत जे पाण कुर्ब ॾे थींदा था वञूं, क़यामत जे वेझड़ाइप में थींदा था वञूं। अब हिन फिके जेको फिके कपड़नि वारे ने उथा आ इन तूं हल शाबाश ओ होने लोई वारे वट वे हले। मां त हैरान आहियां त अॼु वीचारे असांजे फ़क़ीराणनि माइनि वीचारनि नफ़ल पढ़ियो हूंदो शुक्र जो ॿार सभु गॾिजी हेॾे आया घर में सुकून हूंदो। अॼु माइनि बि सुख जो साह खयो हूंदो त इहे ॿोलीअ जे ॻीचीअ में फिट थिया पर तव्हां ईअं न कयो पुट सम्झो। आऊं तव्हां जो ॻोठ आहे। मां नंढनि सां थो ॻाल्हायां, वॾा त माशाअल्लाह आहियो छो त वञी पोयों कंधी वरिती त ॼाण पुलिस आई घर त पहुचो। ठीक है ना। मां नंढनि सां थो ॻाल्हायां। बाबा नंढड़ा छोकरो तव्हां चुप करे ॿुधो। मां तव्हां वटि तव्हां जो महिमान आहियां। महिमान जॾहिं ईंदो आहे त उन सां ॻाल्हाइबो आहे, उन खां पुछबो आहे, उन खां पाणी पुछबो आहे, उनखे हथ ॾिबो आहे, उनखे विहारबो आहे। तव्हां पाण में कचहरी था कयो, तव्हां नवां मिलिया हुजा
पोइ तव्हां जॾहिं आयो ई पंहिंजा पाण में त तव्हां हली मां आयो आहे त मूंसां ॻाल्हायो हाणे न ॻाल्हाइजो विच ते दुरूद जंहिं महिल ॻाल्हाइण जो टाइम अचे उन महिल दुरूद पढ़बो सुभान अल्लाह जो टाइम अचे त सुभान अल्लाह चइबी हे ॻाल्हियूं अवां यादि कयो तोखे नथो शुकर भेण ॿुधो ई चुप न त मां पाण सां हिकिड़ो हमराह रहंदो आहे वो एडो त डिंगो माण्हू आहे जे कंहिंखे बि कन में चप विधई न पूरो नवाब शाह गॾु कयो त कोन छॾींदो हा न त तव्हां त ख़ामोश थी वियो त वरी तूं उनखे मूंखे चवणो न पए त तव्हांखे तकलीफ़ न ॾे ॿुधो वेही सम्झो ॻाल्हि असां तव्हांजी ग़लती कहिड़ी आहे तव्हां असांजी ग़लती इहा आहे त असां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दीन इस्लाम खां पाण परे आहियूं दुनिया जूं ॻाल्हियूं दुनिया जा मक़सद दुनिया जा वहिंवार मुजादात दुनिया जो असां लाॻापियल जेके बि ॻाल्हियूं आहिनि उहे पाण घर में कयूं था उहे घर में ॿारनि खे सेखारियूं था तू हेॾे इनखे हेॾे शाबाश हलिया था हलिया उते हेॾे मूंसां वेह अचे इनखे मथे विहारे ओ हिते बि मथे वरचे मथे विहारे हा आओ आओ इथो हां हेॾे मुंहुं करे बि यार हां शाबाश वेठो तव्हां छॾियो तव्हांखे त ॾिसे थो तव्हांखे मां हिकिड़ो अर्ज़ु करे वञा तव्हां सां जी मुलाक़ात तमामु घटि थी थिए पाण क़िस्मत सां मिलूं था अल्लाह पाक सभिनी खे साहिब औलाद फरमाए सभिनी खे साहिब औलाद बणाए जंहिंखे अल्लाह औलाद ॾिनी आहे अल्लाह पाक उनजी औलाद खे सालिह बनाए आमीन त चओ आमीन ते बि पाबंदी आहे छा सब खां अव्वल तव्हां असांजे मथां फर्ज़ आयद थिए थो त जॾहिं माण्हू निकाह कंदो आहे त निकाह छाजे करे कबो आहे हिकिड़ो त निकाह सरकार अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ात बाबरकात जी सुन्नत चाहे बाबा सुन्नत उन सुन्नत में अल्लाह ताला बरकत रखी आहे हिकड़ी सुन्नत जेको बि ज़िंदा कंदो मन अहया सुन्नती इंद फसाद उम्मती सरकार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे त जंहिं बि मुंहिंजी हिकड़ी सुन्नत खे ज़िंदा कयो उन टाइम ते जॾहिं मुल्क में फसाद पखड़ियल हुजे मुंहिंजे सुन्नत ते केर बि अमल न करे कंदड़ हुजे मुंहिंजे सुन्नतुनि जी बेहुरमती थींदी हुजे हबीबन करीमन जी ज़ात बाबरकात फरमायो त अहिड़े टाइम ते जेकॾहिं हिक सुन्नत खे हुन ज़िंदा कयो उन ते अमल कयई मां मुहम्मद चवां थो त उनखे 100 शहीद जो सवाब वठी ॾींदुसि घणा शहीद एक 100 शहीद घणा बाबा 100 शहीद जेके अल्लाह जे राह में सिर्फ कटराइन उन्हनि जी शहादत अल्लाह जे हुजूर में मक़बूल हुजे अल्लाह जो हबीब फरमाए तो 100 शहीदन जो सवाब मां मुहम्मद खां वो वठी अचे इन जो ज़िम्मो सरकार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात खयो हाणे मां तव्हां खां पुछां थो त निकाह त पाण कयूं था पर जे कॾहिं सुन्नत ते अमल कयूं सरकार अलैहिस्सलातु वस्सलाम जी सुन्नत ते अमल कजे निकाह आहे छा निकाह जी माना है ऐलान मक़सद छा है मक़सद त ऐलान इए त मिसाल मां न्याणी ॾियां जंहिंखे ॾियां थो हिकिड़ो नानी ॿिया कॾहिं ख़बर ई कान्हे मां ॾिनी हुन हा कई इहा ख़बर कान पवंदी
त निकाह ऐलान सां थींदो माण्हू गॾु हुजनि जमो थियनि उन में ऐलान थिए सभिनी खे ख़बर पवे त हाओ ही निकाह आहे ऐं इहा निकाह जी हिकिड़ी बरकत आहे सभिनी खे ख़बर पवंदी त उहा पंहिंजो घर वञी वसाईंदी। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुस्लमान भाउ तव्हां असांखे हाणे ऐलान जी ज़रूरत कान्हे छो छाजे करे ऐलान जी ज़रूरत कान्हे जो दोहलो वॼंदो पाण ई ख़बर पइजी वेंदी त इहो भींग भींग चवे थो किथे न किथे कंहिंजो घर ख़राब कंदो। सुभान अल्लाह था चओ ओ मुजादा इन सुन्नत में इहा शइ न रख तूं भला ॻाल्हि ॿुध पोइ जेकॾहिं तोखे असुल दुआ जो ई करिणो आहे दोहल सां त पोइ तूं मौलवी छो थो विहारे दोहला इहा चओ न निकाह पढ़ो उन खे चओ त निकाह पढ़े ओ सोना एडी तव्हां असां मुस्लमान में ग़लतियूं कयूं अल्लाह जो कसम ए असां खे ग़लतियुनि जो पंहिंजो असां जे साम्हूं उहे जेके ग़लतियूं उहे ग़लतियूं असां जे साम्हूं हाणे ज़ाहिर आहिनि। मुंहिंजा दोस्तो न बचड़ा पीउ माउ जो अदब कल न वॾे जो अदब कल न कंहिं नंढे जो हया कन न मिट माइट जो हया कन इहा बेबरकती इहा मुंहिंजा दोस्तो बुछड़ियूं बीमारियूं फसलनि में बीमारियूं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुस्लमान भाउ लख अचनि पर बरकत कान्हे। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ घर में को सुकून कोन्हे घर अच त घर वारा पाण में विढ़िया वेठा आहिनि ॿाहिरि अच त पाण में मिट माइट हिक ॿिए जो मुंहुं ॾिसण लाइ तयार न आहिनि। आख़िरकार असां सां इहो वैल आहे छो इहो वैल इहो ई अथव तव्हां असां रसूलुल्लाह जो दीन छॾे ॾिनो आहे छा कयो आहे बाबा दीन खां असां पुठीरा थियासीं रसूलुल्लाह जे सुन्नतुनि खे असां छॾे ॾिनो। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुस्लमान भाउ निकाह त सुन्नत आहे ऐं सुन्नत अहिड़ी शइ आहे हेॾे ख़्यालु कयो बस ॿियो जवान आहियो तव्हां तक़रीबन मुंहिंजे ख़्यालु करे ॻाल्हि ॿुधो निकाह कबो आहे चइनि सबबनि जे करे जंहिंसां निकाह थिए उन जा सबब चार हूंदा पहिरियों सबब कहिड़ो आहे ॾिठो वेंदो आहे त बाबा जंहिंसां निकाह कजे थो उहो माल वारो आहे या न माण्हू दिलि चवंदी आहे माल मिल्कत हुजे त निकाह कया ॿियो वरी हूंदो आहे त ख़ूबसूरती हुजे त ख़ूबसूरती हुजे त पोइ उन सां निकाह कजे टियों हसब ॾिठो वेंदो आहे कहिड़े ख़ानदान जो आहे ही कहिड़े हसब सां ताल्लुक़ रखनि था इन्हनि सां मिटरी माइटरी कजे इहो टियों सबब आहे। चोथों आहे दीन ॾिसबो आहे छा ॾिसबो आहे दीन खे ॾिसबो आहे। मदीने जे साईं फरमायो आहे त तूं ॿी शइ खे न ॾिसजां तूं दीनदार ॾिसजां त मां मुहब्बत जो हिकिड़ो दानश्वर थी गुज़रियो आहे वॾो अदीब हो वॾो शानो माण्हू तमामु वॾो शाइर माण्हू ऐं तमामु वॾो माण्हू उन जो नालो अबुल असवद छा नालो बाबा अबुल असवद हिकिड़े ॾियारे पंहिंजे माइट पंहिंजे घर वेठो आहे बचड़नि खे पाण सां पुटनि खे विहारे उन बचनि खे चई बा पीउ माउ जो बच्चन जे मथों थोरो हूंदो आहे पीउ माउ जो पंहिंजे औलाद जे मथां चुप करे ॿुध यार पीउ माउ जे मथां थोरो हूंदो आहे एहसान हूंदो आहे ऐं बच्चा मञीदा आहिनि त अबे अम्मा जो थोरो आहे ओ अबुल असवद थो चवे पंहिंजे बच्चन खे त अबा मां तव्हांजे मथां त थोरो मुंहिंजो आहे पर पीउ माउ जा थोरा ॿार ॼणण सां बचे जे मथां ज़ाहिर थी वेंदा आहिनि पर मुंहिंजा बचड़ो मां अबुल असवद जो पैदा पोइ थिया आहियो अब तव्हां सम्झो था न मुंहिंजी ॻाल्हि परेशान त कोन थियो तव्हां पैदा बाद में थिया हो तव्हां बाद में पैदा थियो त मुंहिंजो त तव्हां ते थोरो आहे पर अव्हां पैदा ई कोन थिया हुयो तव्हां जे ॼमण खां अॻे
मुझो तव्हांजे मथों थोरो हाणे उन्हनि नंढड़नि छा चयो पंहिंजे पीउ खे दुरूद शरीफ़ पढ़ त मां तोखे ॿुधायां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अगो तो बस ही कान पे कयो हाणे दुरूद पढ़ो न वॾे आवाज़ सां सल्लल्लाहु वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। जमल अबुल असवद जे ॿारनि पंहिंजे पीउ जी या गुफ़्तगू ॿुधी आहे असां जो पीउ चवे थो त मुंहिंजा तव्हां ते थोरा बराबर पीउ माउ जा थोरा पंहिंजे औलाद ते हूंदा आहिनि पर हिकिड़ा अहिड़ा थोरा जेको हो यादि थो ॾियारे दॿा ॼमण खां पोइ त हर हिकु औलाद जे मथां पंहिंजे अबे अम्मा जो थोरो हूंदो आहे पर मुंहिंजा बचड़ो मां तव्हांखे ॿुधायांव थो अञा तव्हांजी माउ सां बि मां शादी कान कई उन खां बि अॻे मुंहिंजो तव्हां ते थोरो हज़रत मखदूम अब्दुल रहीम गिरोड़ी ॿुधो अथव करायो मखदूम अब्दुल रहीम गिरोड़ी रहमतुल्लाह अलैहि ॿुधो अथव ओ मीरपुर ख़ास ॾे आहे असांजे सिंध जो हिकिड़ो वॾो आलिम थी गुज़रियो आहे रुगो आलिम कोन हो पर अल्लाह जो वली बि हुयो चओ सुभान अल्लाह ऐं ॼमंदे ई जाम हो छा हुयो बाबा ॼमंदे ई जाम हो जॾहिं मीरनि जी हुकूमत ही खैपुर रियासत जा मीर टालपुर उन्हनि जे दौर में छो त सांघर जूं जेके हदूं हुन ये खैपुर सां मुजादा लॻंदियूं पोइ उन खैपुर ज़िले जे में उन्हनि जी हुकूमत हूंदी मीरनि जी रियासत हुई मीर बरोच टालपुर उन जे वक़्त में हिंदुस्तान में हिकिड़ो हिंदू मज़हब जो मानू हो जी मड़ी वो मड़ी एडी ही तो उते वेही मुसलमानन जा ईमान खराब कंदो हो उते छा करण वटे हिकिड़ो वॾो हिकिड़ो प्यालो हो किश्तो हो उहो सुबुह जो उथारींदो हो सॼे मुल्क में चकर ॾींदो हो हर हिक जे घर वञे पोइ माण्हू उन में विझंदा को चांवर विझे को पटाटा विझे को समोसा विझे को खीर विझे को लस्सी विझे को गिह विझे को दाल विझे को कहिड़ी को शइ विझे कहिड़ी वो सॼो भरे बना पियो खणंदो हो मोटी अचे वरी उनखे जंहिंमहिल लाहनि त दाल अलॻि थी वञे चांवर अलॻि थी वञनि खीर अलॻि थिए जादू जे ज़ोर ते पोइ मुस्लमान इहे कई मुस्लमाननि ईमान ख़राब करे छॾिया हज़रत मखदूम अब्दुल रहीम गिरोड़ी रहमतुल्लाह अलैहि खे ख़बर पई पाण ऐलान फरमायो जागो था ऐलान फरमायो त बाबा जिहाद जे लाइ तैयार थियो वे हलणो बाबा वञा थो इन हिंदूअ सां जिहाद कंदुसि को हलंदो तू ऐं मूं जहिड़ा सुभान अल्लाह करण वारा त जाम पर जेड़ी मतलब मैदान ते लहे त ख़बर पवे न सही मुंहिंजा दोस्त अज़ीज़ बटड़े माण्हू तैयार थिया ॿियनि सभिनी चयो त सिर बचाए सवलो कम असां खां वठो ॾुखियो असां खां कम न वठो अब हाओ न पर यार ॻाल्हि ॿुधो जेतिरो इम्तिहान ॾुखियो हूंदो आहे एतिरी सर्टिफिकेट सनद बि एतिरी वॾी मिलंदी आहे हाजी गुलाम नबी थो चए बे सब मंज़िल सवले आ पर इश्क जी मंज़िल भारे आ बे सब मंज़िल सवली आ पर इश्क जी मंज़िल भारी आ सिर ॾेई ॾिस त बहारे आ सिर ॾेई ॾिस त बहारे आ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ माण्हू हलिया विया हिन सां वञी मुंहिंजा ॾा हिकिड़ो जवान बचो आहे हाणे माण्हुनि ॾिठो त हज़रत मखदूम साहब मुड़े कोन थो त मतिलबु छा कयईं जो हुनजी अमर कुराड़ी हुन अमर ॾे विया उनखे चयईं उनजी अम्मा होॾे जेके मीर कालपुर खैरपुर रियासत वारा आहिनि उन्हनि बि साथ हिंदूअ जो ॾिनो आहे तंहिंजे करे महिरबानी कर तूं हिनखे रोक हे वेंदो त जे करे शहीद
थी वेंदो थे मुंहिंजा दोस्त अमर न्यापो कयो आ अम्मा वट आयो आ अम्मा साण चवे थे मखदूम साहब जी मुंहिंजी अम्मा अव्वल हक पी माउ जो आ माउ जा हक अदा कर उन खां बाद में जिहाद जो हक आ तू त मुंहिंजो थोरो लाथो आहे कोन को ऐं तू हलियो हा जिहाद जे लाइ पंहिंजे अमर खे तो चवे पेरनि ते किरी पियो आ कदमनि ते ओ मुंहिंजी अम्मा मां केर थींदो आहियां जो तो जी जल जा हक लाहे सघां अम्मा मां त तुंहिंजो हक लाहे नथो सघां अबा अबे अम्मा जेको हक लाहिबो ए जवानी खे जंहिंमहिल पहुचंदो आहे त बाबे खे सॾींदो आहे पोड़ो अम्मा खे सॾे पोड़ी अदा सदाई न हूंदा सावण संदा ॾींहड़ा भिटाई साहब लॻियो हो दरिया ते सावण में ते मौजू पियो हणे कपर पियो केरे या तो अचे भिकू ॾेई खयो वञे भिटाई साहब ॾिसी चवेसि तो दरिया सदाई न हूंदा सावण संदा ॾींहड़ा सियारो बचड़ो आहे या जवानी पांजी हेडे हेडे न कर अबे अम्मा खे राज़ी कर ऐं अबे अम्मा जी हिकड़ी दुआ थई त खुदा जो कसम होडो तो लेला सत वली दुआ गन घरन हेडो अबो अम्मा बच्चे जे लाइ दुआ घुरे हेडो पी मां पंहिंजे बच्चे जे लाइ दुआ घुरे ऐं अबो अम्मा जेका बच्चे जे लाइ दुआ घुरंदो उहा दिलि सां दुआ घुरंदो पीर बे शाह साहब जिलानी नथो जवाब पीर पीर उहे जेके माल वाला असली त दुआऊं कंदा पर जेके अॼुकल्ह निकिरी पिया आहिनि उहे बि जेकर सण बे डुकर वारो आहे त उनखे भाकुर पाईंदे ऐं करे वो न फकीर जड़े मिस्कीन वञे हथ अॻ ई खलीफ़ा साईं खे तो तुझे साईं आ खखरा डेंभू अच्छा साईं जो साथ न ॾियो ये अजीब माहौल पैदा कयो असां खुदा जो कसम रसूलुल्लाह साहबन के नमाज पढ़ाए खिलो न बाबा समझो रसूलुल्लाह जी जात साहबन के नमाज पढ़ाए सरकार अॻियां न दे उनका साहबी नमाज पढ़ण खां पोइ महबूब वरी साहबन में ये वेजी विंदा खबर ही कान पवंदी त साईं किथे वेठो आहे पुछणो पवंदो त रसूलुल्लाह काथे वेठो आहे हेते पीर अचे त भलियूं रिलियूं न चाटो विछाए त पोइ जेको आहे चंद त कीअं तूं ख़िदमत ई न कई आहे पर रिली भली विछी पई आहे ख़बर जो काथों आंदी पई या साईं जे गादीअ में रखो अरे बाबा मां त वठी आयो आहियां कई ग़रीबनि खां मिसकीननि खां मिड़ई स्टेज ते सिंगारण जे लाइ साईं खे थो मोटाई साईं अहिड़ो पिटींदी सफ़ा कारीगर नाग लॻो पियो असांजो उस्ताद साईं रहमतुल्लाह अलैह फरमाईंदो त कारीगर जो इलाज जो कारीगर नांग जो इलाज आहे डंडो विच सिंध में ॾियोसि आओ न बाबा इनखे न चइबो आहे पीर पीर अहिड़ो अथई असुल में इहो माण्हू मुंहिंजा आहिनि मुंहिंजा दोस्तो नकुली पीरनि पंहिंजो पीर लफ़्ज़ जी माना आहे पोड़ो ज़ईफ़ उम्र बुज़ुर्ग माण्हू पोड़ो ये पीर लफ्ज़ भलो आ पीर एड़ा हुजे एड़ो पीर हुजे तू हथ जो हथ में देस न बैयत करे त यो हथ तो जो रसूलुल्लाह जा तब बिलाए चढ़े बहरहाल अजुकल त बाबा जे कदे वडो को राशि ऑफिसर आ पीर साहब वेठो हिते आ चाय बुन जी पेंदो मानी बुन जी खाईंदो जे करे तनवीर अशफाक कोई जाई मोहम्मद नवाज चवर से मेहरबानी कर साजी चाय पी टाइम कोने साईं जे उबदार तो वट बे दफे इंदा से पर याद रख जा खुदा जो कसम सहाबी था चवन सवाए कलमे में न ला इलाहा इल्लल्लाह इन सवाए कलमे जे लाखा सवा असा कदी मुस्तफा का न बुधी गरीब दावत करे तब आमना जो लाल हलियो अचे जेकॾहिं मिस्कीन दावत करे तब हलियो अचे अबू बकर दावत करे तब सरकार हलियो अचे हजरत उमर करे तब हलियो अचे जेकॾहिं सुणू बिलाल वेहे तब हलियो अचे अबू हुरैरो अर्ज़ करे तब नबी सही लबैक चवे इहा ई त ॻाल्हि आहे त मुस्तफा जा आशिक मुस्तफा जे लाइ दीवाना हूंदा हा त महबूब जी ज़ात बाबरकात में पंहिंजे आशिकनि खां परे कोन थींदा
हिया है या न मुझा दोस्त अजीज मुसलमान भा पी मां जो अदब कर हाजी गुलाम नबी महेसर के सजी सिंध थी सुञाणे बल्कि ॿाहिरि मुल्क वारा भी सुञाणनि था अल्लाह जो कसम आहे इनखे दुआ बि पंहिंजे अमर ये भेजी चवंदो हो अमर मां सफ़ा अना पढ़ियो आदमी पर तुझो दुआओ हथ में अमर आओ सफ़ा अना पढ़ियो आदमी पर तुझो दुआओ हथ में पर तुझो दुआओ हथ में रब जो निगाहों हथ में पर तुझो दुआओ हथ में अमर आओ सफ़ा सफ़ा पढ़ियो पर तुझो दुआओ हथ में अमर आओ सफ़ा पढ़ियो पर तुझो दुआओ हथ में रब जो निगाहों हथ में पर तुझो दुआओ हथ में अवां छा चवंदा आहियो त माउ जे कदमनि में जन्नत आहे इएं न बाबा अमर जे कदमनि में जन्नत आहे ऐं बाबे जे कदमनि में छा आहे हदीस पाक बिनी जे लाइ चयो आहे तव्हांजे बाबो ऐं अंबर तव्हांजे पीउ माउ जे कदमनि जे हेठों जन्नत आहे सुभान अल्लाह जागो था ओ अबो अम्मा जॾहिं बच्चे खे दुआ कंदो आहे न त उहा दुआ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अर्श खां मथे हली वेंदी आहे हाणे दुरूद पढ़ त मां ॻाल्हि पूरी कयां छा मसलो आहे कमल घटि कमल वध सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह अब दिल चाहे वती दुरूद पढ़ते पोयन खो तो पुछा मां पोयन खो तो पुछा मां बि त ॾिसां थो त कहिड़ा था पढ़नि पढ़ो त केर बि कोन थो सभई वात खोलियो मुबारक ज़ुबान मुबारक खोलियो पढ़ो सल्लल्लाहु या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह अमर जे खिदमत में हजरत मखतूम अब्दुर्रहीम गरोड़ी रहमतुल्लाह ताला अलैह मुजादा हाजिर थियो अम्मा साईं फरमाए थे बचड़ा दे खबर तू त जिहाद दे ला तैयार थियो अग में मां पी जो हक ओए हक सा जाला है पो भले जिहाद ते वल मां जे कदमन ते किरी पयो अचे तो मुजी जी जलमा मां केर थींदो आहियां जो तुझो हक लाए सघा पर हिकड़ी ॻाल्हि तोखे यादि ॾियारियां थो जे करे तोखे यादि हुजे त पोइ सम्झ जाए त थोरो घणो कुझु न कुझु तुंहिंजी ख़िदमत कई अथमि अम्मा चयो त ॿुधा अमल खे चई अम्मा तूं 7-8 सालनि जी हीअं तूं पंहिंजे बाबे साईं जे घर रहंदी हीअं बाबो साईं तोखे बकरियूं छोड़े ॾींदो हो पोइ झंग मां चारे बोटी ईंदी हीअं इहो सिलसिलो हलंदो रहियो तुंहिंजी उमिरि 8-9 साल हुई हिकिड़े ॾियारे तूं बकरियूं काहे झंगल में वईं ओचितो शाम जे टाइम ते बरसात एतिरी तूफान आयो जो बकरियूं भॼी वयूं अलाए काॾे तूं खौफ मां रोंदी रोंदी भॼंदी भॼंदी हिकिड़े खामे में खॾ में किरी पई परेशान जो आलम हो उन टाइम ते हिकिड़ो घोड़े सवार आयो उनखे निकाब आयल हो तोखे खॾ मां कढी पाण सां गॾु घोड़े ते विहारे तोखे पंहिंजे वालिद जे घर छॾे वियो अम्मा ॻाल्हि यादि थी अम्मा साईं फरमाए थी क़िबला पुट ॻाल्हि मूंखे ईअं यादि आहे ॼण तूं मूंसां गॾु हुई बिल्कुल याद कि अम्मा वो खबर थी त केर हो जे न अबा मूंखे खबर काने पाण फरमाए थो त इहो अब्दुर्रहीम गिरोड़ीअ जो रूह हुयो अबा थोड़ो तव्हां वेझा
पोइते माण्हू वीचारा सीअ में बीठा आहिनि वेझा थियो मां अबुल असवद वारी ॻाल्हि कयां त ॿुधा मां हथ कढ वेझा थियो हलिया था उते थी छो सभा ईअं काबू थी वियो आहे नौजवान उथी कोन था सघनि सभु गीसियूं था ॾियनि माशाअल्लाह माशाअल्लाह अॻिते थियो बाबा अॻिते थींदा छो कोई हमरा वीचारा सीअ में बीठा आहिनि सीउ ॾिसो केॾो आहे अॻिते थियो बाबा सखावत कयो हलंदा छो मां तव्हांजे लाइ वेठो आहियां तव्हां पोइते पिया ॾिसो वेझा थींदा छो सभई शाबाश शाबाश अल्लाह सही तव्हांखे ख़ुशि रखे आबाद रखे अबा जेके बीठल आहियो अंदरि वेही सी लॻो पियो आहे यार पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या वसल्लम अलैका या हबीब अल्लाह मोहब्बत सा पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह मुड़ियो को न पहुतो न मरीअ वटि सुबुह जो टाइम थियो जीअ जो किश्तो उथंदो जीअं किश्तो उथियो तीअं पंहिंजी जुती लाहे जुतीअ खे चयईं हूअं बि घणी ख़िदमत कई थी पर मुंहिंजे पेर में पवंदी आहियां मुंहिंजे पेरनि जी ख़िदमत तो घणी कई आहे हल मखदूम अब्दुल गिरोड़ी रहमतुल्लाह अलैहि फरमाए पर अॼु तूं रसूलुल्लाह जे दीन जी ख़िदमत कर इन किश्ते खे उथण न ॾिजां बस किश्तो उथे ऐं हिन जो पादर ठक थी वञेसि वो चौपल उथण न ॾेसि आखिरकार हो समझी वियो हिंदू बाओ त वञ भेणा जा पुट कम ख़राब थी वियो समझी वियो आखिरकार आयसि साईं हाणे जहिड़ो कोन्हे को हे हिस्सो था विरहायूं था हे हिस्सो तुंहिंजो हे हिस्सो मुंहिंजो पाण फरमायो सवाल ई पैदा कोन्हे ज़मीन बि अल्लाह जी यात हिन जे मथों हुकुम बि अल्लाह जो हलंदो निज़ाम बि अल्लाह जो हलंदो दीन बि अल्लाह जो हलंदो मुंहिंजा दोस्त पाण ऐलान फरमायो त हिकिड़ी कोठी ठाहियो छो त चमचा बि त खोड़ उहे वरी तव्हां पाण सम्झो था नेट तव्हांजे हथनि में आहे अरे इस्लाम ते थो रही आहे दीन ते थो रही आहे इहे त मुलनि ठाहिया मुलनि जे पीउ जो दीन आहे दीन त अल्लाह जो आहे अल्लाह जे महबूब जो आहे पर एतिरो सोचींदो कर त जेको दीन तोखे मिले थो उहो कंहिं वटां मिले थो हाणे मांझी फ़कीर बि असांखे दीन सेखारे सोचो को रहमान जे पासे को भगवान जे पासे मांझी ख़ुदि शैतान जे पासे हाँ वो असांखे दीन सेखारींदो जंहिंखे वुज़ू जे तहारत जी ख़बर कान्हे यकीन कयो मां मोहम्मद स्टेज ते वेठो आहियां मुंहिंजो बदीन में जलसो हुजे हिन में टंडे मोहम्मद खान जे भरिसां मुंहिंजो जलसो हुजे मीराज शरीफ मां उते वियुसि मूंखे उते तव्हां खां ॾहूणी जमायत मूंखे जमायत पई चए साईं हिते कोल्हनि सां गॾु खाईंदो आहे वो कोल्ही अलाए छा ॿार ईंदा आहिनि तव्हांखे ख़बर आहे छा खाईंदा आहिनि इहा मुस्लमानी आहे इहो असांखे दीन सेखारींदो असांखे सिंध खपे असांखे दीन खपे भिटाईअ वारो तूं त चवे थो त मां अलाह खे मञाई नथो भिटाई त अलाह खे मञींदो अबा कोन मञींदो भिटाई साहब फरमाए थो अव्वल अल्लाह अलीम आला आलम जो धणी कादर पंहिंजे कुदरत सी कायम आहे कदीम वाली वाहिद वहदहु राज़िक़ रब्बुर रहीम सो साराहिया सचो धनी चई हम्द हकीम करे पाण करीम यर जोड़ू जोड़ जहान जो जोड़े जोड़ जहान जी जॾहिं जोड़ियाई खावद खास खलके मोहम्मद मुकाई कलमो तह करीम ते चिटो चयाई अन मौला कव अंत महबूबी इयो उताई पो लिखी ॾिनाई बई सराहूं सैयद खे चेथो जोड़े जोड़ जहान जी जॾहिं पाण कयई परवार हामी हादी हाशमी सरदार सरदार
सुहे सहाबिन सथ में मंज मस्जिद मनियादार पोचा रही चना चौधार यार होया है कादा हो तसे गलायो बेटा ही तो फरमाए जे भाई जोगी थिया कजु कलमे जी कार पूरो रहो पंजन सा तू आया त्रीह मटार पोतने धागा धार जडे राह सुञाणे रब जी बेटा ये गाल अड़ी करे छड़ी अल्लाह के मञे रसूल के मञे चैन यारन के मञे मस्जिद जो जिक्र कई पंज वक्त नमाज जो जिक्र कई मुंजा दोस्त अजीज रमजान जे रोजन जो जिक्र कई बेटा ही अल्लाह के मञे तो तू तो चए त मां अल्लाह के मञाई न हां इहो बि राग इहो सूफी इन के चइबो खुदा कयो खुदा तेरा ये जात का तौबा कयो अरे हिन पंहिंजे नस्ल ते रहम कयो नस्लन ते रहम कयो केड़ो मवाद ॾेई वेंदो हिनन खे बेटा साहब के खबरात है मुरंदा कोन फरमाए हर दम कन हर नाम धोन दिहाड़ी धोतिया मन न गड्याऊं मीम सा पूरा कन कलाम हाने बिना मोहम्मद जा मारे कम न ईंदो को बियो बेटा ही इहा ॻाल्हि थो करे तवा असा का चऊं त न नमाज हुजे न रोजो हुजे न हज करणो पवे न ज़कात ॾियणी पवे मुंहिंजा दोस्त अजीज मुंहिंजो ठटे हो जलसो गुज़िरल महीने ठटे में विस मुंहिंजे के दोस्तन दावत कई नालो नथो खड़ा उते विस उते 4-5 8 माण्हू वेठा असां ॿ 8 कन ॼणा मोली वेठा सी चाह प्यारी हवाल इहो साॻो करे साईं तव्हां इहा ॻाल्हि था कयो तव्हां इहे ॻाल्हियूं न कयो अलाह ॼाणे अलाह जो बंदो ॼाणे तव्हां किथां थिया आहियो तव्हां उन्हनि खे सज़ाऊं मुक़ररु था कयो मुंहिंजो चाचा चिभिड़ असां सज़ा मुक़ररु कई कान्हे सज़ा अलाह मुक़ररु कई आहे अलाह जे रसूल मुक़ररु कई आहे मुझो अलाह पान जाने न कि हा मुझो भला मुसलमान पको आई कि हा कलमो पढ़ी मुझो फासाया कलमो पढ़ी कलमे ते एतबार दे कि हा मां जो दे खबर कुरान ते एतबार आहे कि आहे मुझो कुरान त चवे थो अख जे बदरे अख कढोस हथ जे बदले हथ कटियोस आंगुर जे बदले आंगुर कटियोस नक जे बदले नक कटियोस कन जे बदले कन कटियोस चोरी साबित थिएस कुरान चवे तो हथ कटियोस पैर कटियोस जिना साबित थे जे कदे शादीशुदा जिना कई थई त इए समझो त नवाब शाह जे ईदगाह में मानू गड कयो विच ते खडो लगायो उते बीहे काजी के हुक्मा उते जानी जी सजा है सरकार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे खिदमत में एकड़ी औरत आई जन नालो फातिमा हो उन फातिमा ते चोरी साबित थी सरकार फरमाया हथ कटबो वो माई का वडे घराने जी हजरत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हु का वठी तमाम सहाबा गड उन का चवरायो त साईं मेहरबानी को सरकार के चो त हथ न कटे औरत जो ऐबा जागो था पैसा ॾियूं था ॾंड ॾियूं था सरकार फरमाए त उन अॻियुनि क़ौमुनि ते अज़ाब उहे क़ौमूं तबाह इन जे करे थियूं त वॾो माण्हू गुनाह करे उनखे आज़ाद करे छॾींदा हा गरीब गुनाह करे उनखे सज़ा ॾींदा हा कसम थी खुदा जो अॼु असां वटि ईअं कोन्हे कातल आज़ाद घुमंदो थो वते ओ मिस्कीन वेचारो अंदर पियो आहे चोर घुमंदा था धाड़े लवतन गरीब हिन छा जिन सोपारियूं चोरायूं अनोस बि से अलग सरकार साहबन जमल सिफारिश कई नबी करीम जी ज़ात जलाल मची वया पाण फरमा लो कान फातिमत बिनत मुहम्मद लकता तो ही त कई बे घराने सा ताल्लुक थी रखे पर जे करे मां मुहम्मद जी न्याणी ते चोरी साबित थिया तो उन जो हथ कटिया इन के चइबो इस्लाम
इनके छा चइबो आहे इस्लाम। अबाश तव्हां मां यकीन कयो अवां हर हिकु सूबो पंहिंजे सूबे में सही नमूने सां शरीयत पाक इस्लाम हिन इंसान ज़ात जो तहफ़्फ़ुज़ कयो आहे। कंहिंसां बि बेवाजिबी न आहे इस्लाम में। हेॾे ख्याल कयो ज़िना आहे न ज़िना ॿी शइ में 2 शाहिद खपनि पर ज़ना जे शाहिदीअ में 4 शाहिद खपनि ऐं 4 शाहिद बि उहे बंदि कर के छो ये 4 शाहिद छो शरीयत रखिया इन जे करे त कैसा ना इंसाफी न थिए। वरी शाहिदन खे ॾिठो वेंदो आहे ये कूड़ो त कोन्हे हिन जी दुश्मनी त कोन्हे। अवां हर हिकु सूबो न हिकिड़ो हफ़्तो त वॾो आहे हिकु ॾींहुं रुगो ऐलान कर त जिते जेका शइ साबित थींदी शरीयत मुताबिक़ सज़ा ईंदी कंहिंजो हथ कटियो वेंदो कंहिंजी टंग कटी वेंदी को संसार थींदो कंहिंखे कोड़ा लॻंदा। ख़ुदा जो कसम 1 महीने जे अंदरि पाकिस्तान जे चमन न थी वञे त पोइ असांखे बि पर तू इस्लाम खे समझो ही कोन्हे न दा। इस्लाम जेको आहे उहो तो वटि पेश थियो ई न आहे न तो तकलीफ़ कई आहे त कॾहिं मां इस्लाम सां वञा इस्लाम जूं ॻाल्हियूं पुछां इस्लाम जा हुदूद कहिड़ा आहिनि अहकाम कहिड़ा आहिनि। इस्लाम कंहिंसां बि नाजाइज़ी थियण न ॾींदो। हाणे इन पासे जे मां हलां थो त सुबुह थी वेंदो ॻाल्हि कंदुसि त हाणे मां ॻाल्हि हुनखे पूरी कयां दुआ ख़ैर था कयो पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। हजरत मखदूम गिरोड़ी रहमतुल्लाह अलैहि फरमाए बाबा ॻाल्हि ॿुधो चमचन जी ॻाल्हि न मञबी हिसाब पती न थींदा। 2 कोठियूं ठहरायो बिल्कुलु कोठियूं हुजनि उहे कोठियूं बंदि कयो माना ईअं थिए रोशनदान बि हुन में न हुजे जे हिकिड़ी कोठीअ में इन बाए खे हिंदूअ खे अवां दाख़िल कयो ॿी कोठीअ में मां थो वेहां अंदरि पोइ असांजो दरवाज़ो सिरुनि सां बंदि कयो उन में कंहिं बि क़िस्म जो सोराख़ न हुजे। 40 ॾींहं हिते रहंदासीं न असां पूरा थियन अवां दरवाजा सिरूं खोले ॿाहिरि कढिजो जेको जेरो हूंदो उहो हक़ ते हूंदो। हिंदू चयो साईं मुंहिंजी भेणी असां त 3 ॾींहं बि कोन था 1 ॾींहुं बि रोज़ो कोन था रखी सघूं असां 40 ॾींहं किथां मानी पाणीअ खां सवाइ रही सघंदासीं। हज़रत मखदूम अब्दुर्रहीम गिरोड़ी रहमतुल्लाह अलैहि फरमायो त पाणी मानीअ जी परवाह कान्हे मां अल्लाह जो ज़िक्र कंदुसि मूंखे उन ज़िक्र जे बरकत जे सदके ख़ुदा ज़िंदा रखंदा। उन जी बड़ी उते खत्म करे छड़ी अल्लाह जे वली। सो मां अर्ज़ इहो पे कयो त जेका पी मां बचन खे दुआ कंदो न उहा बिना लाल होॾो तोखे 7 वलीअ भले दुआ कन हेॾो पी मां तुंहिंजे हक़ में दुआ कंदो। ॻाल्हि यादि अथव कहिड़ी अब्बुल असवद अरबी चयो ओ मुंहिंजा पुटड़ो मुंहिंजो तव्हां ते थोरो त आहे ॼमण खां बाद में पर अवां ॼावा ई कोन हो अवां जे ॼमण खां अॻु में मुंहिंजो तव्हां जे मथां थोरो आहे उहे बचड़ा वेही रहिया आहिनि ओ बाबा साहिब ॼमण खां बाद त औलाद जे मथां अबे अम्मा जो थोरो आहे अम्मा हुनखे 9 महीना पेट में संभालियो आहे ॼाओ आहे पीउ हुन जे लाइ ख़िदमत कई आहे महिनतूं कयूं मज़दूरियूं कयूं ओ जागा कया आहिनि बीमारी जे
हालत में कुल्हल ते खड़ी करे दवाऊं वठी ॾिनियूं हल उधारा पैसा बि वठी करे पंहिंजे बच्चन जी अबो अम्मा ख़िदमत कंदो आहे। ओ मुस्लमानो नौजवानो जरा सोचो पंहिंजे पीउ माउ जे लाइ कुझु कयो यार। दुआऊं खटो जन्नत जा हक़दार हिते बणिजी वञो। निमाज़ पढ़ो पंहिंजे अबे अम्मा जे लाइ दुआऊं घुरो, पंहिंजे खानदान ॻोठ जे लाइ दुआऊं घुरो, पंहिंजे बच्चन खे को सुठी राह ॾियारियो, भलियो दुनिया जी तालीम में ॾियारियो पर दीन बि उन्हनि खे सेखारियो। जो यूनिवर्सिटीअ में ॿाहिरनि मुल्कनि में पहुचनि त उन्हनि खे ख़बर पवे उन्हनि खे त हे मुस्लमान मोमिन बुनियादी जेके शयूं आहिनि इहे बच्चन खे सेखारे। अबुल असवद खे बच्चन जो त असां ते त थोरो तुंहिंजो आहे पर असांजे ॼमण खां अॻु में तुंहिंजो थोरो असां ते कीअं आहे। चई बाबा ॻाल्हि ॿुधो, मां वॾो माण्हू शाइर माण्हू अरब में मशहूर, मूंखे दिलि में ख़्यालु थियो त मां शादी कयां। इंसान जो नफ्स हूंदो आहे त सुठे घराने मां शादी कजे, ख़ूबसूरत हुजे, हा या न? छो त पीउ मां बच्चे जी शादी कराए उहा बच्चे खे न वणंदी, जेका पाण कंदो उहा वणंदसि, महीनो बि कोन हलंदसि, पोइ या त कोरट में पिया छिकबा या माइट पिया छिकबा। जे तो मुझो भी ख्याल अबुल असवद तुझे मुखे भी ख्याल आयो तो मां खूबसूरत औरत सां शादी कयां। जे मां सोचींदो रहियुसि त किथां शादी कयां। जे पोइ मुंहिंजे दिलि में इहो सोच वीचार खां पोइ ख्याल आयो पंहिंजे पुटनि खे पोइ चए त बा मां सोचो त अवां जी अमर जेका मुंहिंजी घरवारी थिए उहा अहिड़ी हथ कयां जेका नेक सालिया हुजे, नेक सीरत, नेक सूरत हुजे, जेका मुंहिंजे बच्चन जी सुठी तरबियत करे। शादी थी ना है, अञा पुटु ॼाओ ना है, बालो ॼाओ ना है, नंढनि मासनि खे लप मिठाई जी वात में न त अदल जी ऐं लाड़ो थी आणाया। दोलाई अची वेंदा ढंग ढंग पे लपंदो छा दुआ जा ॿ टे ॾौकार, हाणे दुआ कंहिंखो थो वठे, हो पाण सॼी ज़िंदगी पिनंदा रहिया। ओ पाण ॿियनि जे घोर ते वतन घुमंदा, उहो तोखे कहिड़ी दुआ ॾींदो आहे? जंहिंजे बि घर में दोहला सदाई पिनंदे ॾिठो। ओ मुस्लमानो थोड़ी गैरत धारियो, उन दोहलाई खे वठी करे न्याणियुनि छाणनि में अचे विया। इहा गैरत इहा गैरत नाहे। तव्हां असां मुंहिंजा दोस्त अज़ीज़, मां तव्हांखे हदीस ॿुधाई न, 4 सबब आहिनि, उन्हनि 4 सबबनि जे करे निकाह थींदो आहे। हज़रत उमर चओ सुभान अल्लाह, ओ सुन्नियो चओ सुभान अल्लाह। हज़रत उमर जो दौर तलवार हथ में आ, रात जो पोशाक मटाए गश्त कंदो हो मदीने में। ॾिसा रैयत छा थी चवे, को बुखायल त कोन्हे, को उञायल त कोन्हे, कंहिंखे तकलीफ़ त मूं मां कोन आई आहे। मुंहिंजे बारे में माण्हू छा था चवनि? हिते सॼो मुल्क भींग लॻो पिया, कंहिंखे फिक्र ई कोन्हे। हज़रत उमर घुमंदे घुमंदे हिकिड़े घरे खां लॻो, उन में 2 औरतूं, हिकु अमर बि न्याणी। मां पई चवे पंहिंजे न्याणीअ खे, अम्मा जी मुंहिंजी अमर हे जेको खीर पाण खपायूं था, हाओ इन खपाइण जे लाइ इन खीर में थोरो पाणी मिलाए। उहा न्याणी पई चवे त अम्मा हज़रत अमीरुल मोमिनीन उमर चयो आहे त खीर में पाणी मिलाइण हराम आहे, खीर में पानी न मिलाइबो। न्याणीअ खे पंहिंजी अमर थी चवे, हज़रत उमर ॿाहिरां बीठो तो ॿुधे पियो। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, न्याणी पई चवे अम्मा हज़रत अमीर उमर झलियो आहे। अम्मा पई चवे मुंहिंजी न्याणी उमर हिन महिल ॾिसे त कोन थो, तोखे पाणी मिलाईंदे ॾिसे कोन थो जो सुबुह तोखे सज़ा ईंदी। उहा न्याणी पई चवे अम्मा उमर त असांखे कोन थो ॾिसे, पर उमर जो रब त ॾिसी रहियो जे करे पानी न मिलाईंदसि। हज़रत उमर जे अखियुनि मां लुड़क जारी थी विया। सुबुह जो हज़रत अमीर उमर उन जे घर आयो, उन जे घर आयो। घर अची करे उन अमर साण खे चई, अम्मा इन पंहिंजे न्याणीअ जो रिश्तो मूंसां कर। मुंहिंजो पुटु आसिम बिन अमर, उन सां रिश्तो करणो थो आहियां, तोखो न्याणीअ जो संग वठण आयो आहियां त मूंखे पंहिंजे बचड़े जे लाइ पंहिंजी न्याणी ॾे। मुंहिंजा दोस्त हुन देर कान कई, निकाह थियो आहे। उन हज़रत आसिम मां हिकिड़ी न्याणी
पैदा थी जी उन न्याणी खे बि हिक न्याणी पैदा थी उन न्याणी मुजादा वरी बे हंध जमल शादी कई तो उन मां हजरत उमर बिन अब्दुल अजीज रहमतुल्लाह अलैह पैदा थियो जंहिंजे लाइ लहू मशहूर आहे त यो उमर सानिया उन मुजादा एडो अदल इंसाफ कायम कयो उमर बिन अब्दुल अजीज जो हीअ ज़कात खणी ही हथन में मक्के मदीने में ये ज़कात खणी मानू सदके जा पैसा ज़कात जा ये खणी घुमाईंदा आहे को वठण वारो ऐलान कंदा घटन में ऐलान कंदा को आहे ज़कात वठण वारो आहे को सदको वठण वारो आहे को खैरात वठण वारो सब चवंदा हा त खपई त असां ॾियूं असांखे ज़रूरत कान्हे माशाअल्लाह असांजी हुकूमत त माशाअल्लाह लगी पई आहे रोज आईए में वारनि वटि वेठा वर उहे पैसा ॾियनि था वञनि ॿिया काॾे असांखे चवंदा तव्हां सभु कर्ज़ी आहियो अलाह जो कसम असां त टको बि न वरितो ओ मुसलमानो सोचो जॾहिं अदल इंसाफ मुल्क में खिलण जी ॻाल्हि न आहे असांजो मुल्क आहे असां पंहिंजे मुल्क जा मुआफ़िज़ आहियूं असां पंहिंजे मुल्क में अफरा तफरी पैदा थियण न ॾींदासीं असांजो मुल्क आहे हिते सभु को अमन इत्मीनान सां भाईचारे सां रहियो पियो हुजे भले रहे पर ॻाल्हि इहा आहे असां मुतालबो हुकूमत खां कंदासीं त अदल इंसाफ क़ाइम कयो हिन रैयत जे मथो रहम कयो एॾा रेट वधी विया एॾा मुजादा महांगाई वधी वई आहे माण्हू वीचारा ॿिन मिलनि जी मानी खाइण में कोन था खाई सघनि पिया बीमार आहे त दवा वठी नथो सघे पियो मुंहिंजा दोस्त पाणी पीअण जे लाइ कोन्हे को ओ मुंहिंजा अदा अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात असांजे मुल्क जी हिफ़ाज़त फरमाए असांजी हुकूमत खे बि अल्लाह ताला जी ज़ात हिदायत फरमाए त हिन पंहिंजे मुल्क जे मथो रहम फरमाए असांजे मुल्क में एतरी त मादनियात आहे एतरी त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ सोन चांदी आहे एतिरा त मुंहिंजा फल फ्रूट आहिनि हर मौसम असांजे कंहिं बि मुल्क में 4 मौसमूं न आहिनि असां वटि 4 मौसम दरिया ॾिसो असांजा कहिड़ा मिठा पाणीअ जा मुंहिंजा दोस्त अहिड़ो फ्रूट कंहिं मुल्क में कोन्हे अवां भले ॿाहिरि मुल्क वञो तव्हांखे फ्रूट पाकिस्तान जो मिलंदो ॿियनि मुल्कनि मां बि अचे थो पर तव्हां रुगो पाकिस्तान जो केलो जी सिंध जो ॾिसो हेतिरो आहे ऐं पाण खे हिते छा थो मिले अॻु में त पंहिंजे मुल्क ते ख़र्च कजे इस्लामी थो चवे तो वटि पैसा साहिब जो क़िबला हेतिरा मूं वटि दीनार आहिनि पाण फरमायो पाण ते ख़र्च कर क़िबला अञा आहिनि पाण फरमायो पंहिंजी औलाद ते ख़र्च कर पंहिंजे घर वारनि ते ख़र्च कर चइसे अञा आहिनि पाण फर पीउ माउ ते ख़र्च कर क़िबला अञा आहिनि पाण फर पंहिंजे ख़ानदान ते ख़र्च कर क़िबला अञा आहिनि पाण फरमाईंदा ओड़े पाड़े मिस्कीननि ते ख़र्च कर क़िबला अञा आहिनि पाण फरमा हाणे तुंहिंजी मर्ज़ी आहे जिते वञई ते ख़र्च असां पाण बुख में था मरूं नवाज़ शरीफ़ साहिब ऐलान फरमायो त असांखे बिजली विकिणणी आहे हिते असां मरूं था पिया असांखे ॾे कोन थो न गैस न बिजली हे विकिणंदो ॿाहिरि मुल्कनि में या बेइंसाफ़ी न आहे सोचो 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 अल्लाह साईं तव्हां असांजे हाल जे मथो रहम फरमाए दुरूद शरीफ बुलंद आवाज़ सां सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सरकार फरमायो निकाह थी वियो निकाह थियण खां बाद में हाणे बच्चो औलाद साहिब औलाद थियो आहे हाणे अमर पंहिंजे बच्चे खे संभालियो वेठी आहे ॼमे त मुंहिंजे हबीब जी ज़ात बाबरकात फरमायो आहे त ॼमण सां हुनखे घुटी विझो घुटी सम्झो था अलाए छा आहे ये जेके सुतियूं और सरकार अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ात बाबरकात वट जॾहिं बि ॿार को खणींदा इमाम हसन हुसैन खणिया सरकार खजी चबाड़े उन जी रस उन जे वात में ॾिनी सुभान अल्लाह हबीब जी ज़ात बाबरकात जी सुन्नत मसनून तरीक़ो आहे त ॿार जे ॼमे उनखे सॼे कन में आज़ान चओ खब्बे कन में तकबीर चओसि सरकार फरमाए 7 ॾिहाड़े उन जो अक़ीक़ो कयो पुट आ त पुट जे लाइ 2 बकर
घणा बकर बकर साल जो हुजे न्याणी याद उन जे लाइ हिकु बकर अल्लाह जे राह में सदको कर कुर्बान कर उन जो गोश्त जी कुर्बानी जो विरहाईंदो आहे ईअं विरहा पर जेकॾहिं पचाए कंहिंखे खाराई त बि तुंहिंजी मर्ज़ी पर पैसा न वठिजा हाणे असां बि कारोबार ठाहियो आहे शादी कर त बि पैसा अॻे त भला घोटनि खे पूहो ॾींदा हुआसीं हाणे बाबा न्याणियुनि जा बि भत था थियनि पूहो लिखरा ठीकु आहे पर पूहो छो थो वठे तूं वलीमो कर न रसूलुल्लाह जे सुन्नत ते अमल कर त 100 शहीद जो सवाब मिली वञे आओ सते ॾिहाड़े अकीको करणो आहे उनजो असां वरी छठी था कयूं छठी इस्लाम में कान्हे अकीको आइन सां काफ वॾो कलम वारो वरी ये वरी काफ वॾो कलम वारो वरी वाव अकीको ये सिखो बाबा सते ॾिहाड़े उनजो नालो भलो रखो पर जे ॼमण सां रखो त बि शरीयत इजाज़त ॾिनी आहे पर सरकार अलैहि सलातो वसलाम जी ज़ात बाबा सुन्नत तरीक़ो इहो आहे त तव्हां सते ॾिहाड़े उन ॿार जो अकीको कबो उन ॿार खे नाते नालो रखबो सरकार फरमायो आहे त सुहिणा नाला रखो ॿारनि ते नबियनि सॻोरनि जा नाला रखो सरकार फरमायो आहे जा अल्लाह जी ज़ात बाबरकात वटि ॿ नाला प्यारा आहिनि हिकिड़ो अल अब्दुल्लाह प्यारो आहे ॿियो अब्दुर रहमान प्यारो आहे सरकार फरमाइनि था 3 नंबर ते भला मां मुहम्मद जो नालो गॾियो सीरत हलबिया वारो इमाम हलबी थो फरमाए त पंहिंजे बच्चनि जे मथो नालो रसूलुल्लाह जो ज़रूर रखो मोहम्मद अली रखो अहमद अली रखो पर सरकार जो नालो ज़रूर हुजे क़यामत जो ॾिहाड़ो थींदो अल्लाह सही फरमाईंदो या मोहम्मद सरकार खे सॾु फरमाईंदो पोइ जेके बि महशर जे मैदान वारा हूंदा मोहम्मद नाले वारा शख़्स सभु कठे थींदा अल्लाह सही फरमाईंदो मां त तव्हांखे सॾु कयो ई कोन्हे मां त पंहिंजे महबूब खे सॾु कयो आहे ओए महशर जे मैदान वारा इन नाले मुबारक वारा चवंदा त साईं तो त चयो त ए मोहम्मद पोइ असांजो नालो बि मोहम्मद हो पोइ असां तॾहिं तव्हांजे सॾ खे लबैक चई आया आहियूं इमाम हलबी थो लिखे त अल्लाह ताला फरमाईंदो ठीकु आहे जे आया आहियो त सरकार जे इस्म मुबारक जे सदके तव्हां त पुछाणू न वञो जन्नत में हलिया वञो ओ भट्टी जे ॻोठ वारो सुभान अल्लाह वॾे आवाज़ सां त चओ यार हाणे मां तव्हां खां पुछां थो जंहिं महबूब जे नाले मुबारक में एॾी बरकत आहे उन जे ज़ात में कहिड़ी बरकत हूंदी सरकार फरमान था सते ॾिहाड़े नालो बि भलो रखो ऐं नंढड़ी या नंढड़ो बचड़ो आहे उन जा वार लाहे सरकार फरमान था तोरियो एक पासे ताराजी में वार रखो बे पासे ॾों ओतरी चांदी रखो उहा अल्लाह जे राह में खैरात कयो पर जे कॾहिं चांदीअ जेतिरा पैसा जेतिरी थिए ओतिरा पैसा बि तव्हां ख़ुदा जे राह में कुर्बान कयो सदको ॾेई छॾियो सच ॿुधाए सरकार फरमाइनि था सते ॾिहाड़े नालो बि भलो रखोसि अकीको बि कयोसि तोहर बि कयोसि पाण वरी ओ मुंहुं जेॾा थींदा पोइ वरी खानमंद पलीअ ॾे वठी वेंदा मनाओ कान्हे पर घटि में घटि में बलूगत माना बाल गुबार थे बाल थियण खां अॻ में ॿार जो तोहर कराइजे उनजो नालो भलो रखिजे उनखे तरबियत सुठी ॾिजे मुंहिंजा दोस्त आलम फरमाइनि था जीअं ॿार वॾड़ो थिए ॻाल्हाइण जहिड़ो जागो था बहितर इहा त मां अमर पंहिंजे ॿार खे खीर पियारे त वुज़ू सां पियारे सुभान अल्लाह वुज़ू सां खीर पियारे ॿार खे ज़िक्र जी लोली उन सां हुजे खीर ॾे त बिस्मिल्लाह रहमान रहीम करे ॾे नालो भलो जंहिंमहिल ॻाल्हाइण जहिड़ो थिए त हुनखे पहिरियां सेखारे ला इल्लल्लाह मुहम्मद रसूल पहिरियां जेतिरो ॻाल्हाए सघे त ला इलाहा इल्लल्लाह खां शुरू करायोसि पोइ वरी हुनखे सेखारियो मुहम्मद रसूलुल्लाह इहे जेके अमल अथव न इहे आहे नंढड़ो अमल पर अल्लाह जो कसम जन्नत में इन्हनि अमल जो एॾो वॾो सवाब आहे जो ॿिए कंहिं अमल जो सवाब कोन्हे
इब्ने असाकर की रिवायत आंदी आ नबी करीम जी ज़ात बाबरकात ख्वाब में पंहिंजे चाचे हज़रत अमीर हमज़ा ऐं हज़रत जाफर बिन तैयार उन्हनि जा मुलाकात कई निंड में ख्वाब हलंदा आहियो न तव्हां पोइ तव्हां असांजा ख्वाब हिक ॿिए खे ख़बर आहे त छा ॾिसंदा आहियूं पर सरकार जो ख्वाब वही जे मिसल हूंदो आहे हज़रत हमज़ा हज़रत जाफर खां सरकार पुछनि था चाचा हमज़ा जी ऐं हज़रत हमज़े ॾांहुं बि तव्हांखे ॿुधायां अलाह तव्हांखे मदीने शरीफ़ जी हाज़िरी नसीब करे वञो न मदीने ये महबूब नबी जे दरबार में को कम तव्हांखे पेश करणो आहे ऐं कम जी क़बूलियत कराइणी अथव त हे कम मुंहिंजो थिए दुआ क़बूल थिए त पहिरियां हज़रत अमीर हमज़ा जे बाज़ार ते वञां उते कुल पढ़ी दुआ घुरी हज़रत अमीर हमज़ा खे चइजांइ त मां तुंहिंजे प्यारे महबूब जे दरबार में वञां थो मुंहिंजो ही कम आहे तव्हां सिफारिश कयो त मुंहिंजो कम थिए तूं मवाजा शरीफ़ रसूलुल्लाह जे साम्हूं पोइ पहुचंदे हू अॻई सिफारिश कंदो तो जो कम अॻई थियो पियो हूंदो ये वॾी बरकत वारी शइ सिखो हाणे सरकार पंहिंजे नबी करीम जी ज़ात जी वॾी मोहब्बत हूंदी पंहिंजे चाचे सां ऐं पंहिंजो झेड़ो ई चाचे सां मामे सां नाने सां माइटनि सां अरे थोरी थोरी ॻाल्हि विसाईंदासीं बाहि न पर पेट्रोल हारींदासीं भले वधे बुर बुर छेड़ा जंग मचा नाना नानीअ खे न मार ओॾो झेड़ो तो कराए वरी ओॾो सुगालच तो करे असांजो मुआशरो जे लाइ करो असां बि खामियूं न सामे अरे साईं ओ साईं निसार जी अरे हो बजणा दोस्त बिड़ी पिया थी हल मेरी खुदा के तुझी अला इज्जत कई आने के था यार मोहम्मद नवाज मां भी चवा तो ये ठहल मुजी मञींदा कोन अरे मञने न मञ तू उठी हल त सही मां उठी 4 कदम खणी उते पहुतुस नथा मञन हुनन जी मर्ज़ी आ पर जेको मां हलियो आया अल्लाह पाक उन जो सवाब जरूर अता अरे तू उठी बिन दिलन के पाण में ठाहण जी बिन बाटन के बिन बिरादरन के बिन दोस्तन के बिन माटन के पाण में ठाहण जी कोशिश कर इंशाअल्लाह अल्लाह जी ज़ात तुजी मदद फरमाईंदो तू असा के नेक नियति करण खपे पर अल्लाह असा जी मदद करे तो तो करे पा ई असा जो बिरादरी वयू हलियो ई असा जा झेड़ा थिया पाण में मिट माइट अजीज अकार में एक चुल्ह ते गड वेही खाइण वाला ई झेड़ा करे तबाह थी ऐं कुरान चवे तो मुसलमान त पाण में आहिनि ई भाइर काॾे वई तव्हां असांजी भाइर जागो था हज़रत अमीर हमज़ा ऐं हज़रत जाफर खां सरकार पुछो तव्हां हिन मट छो जन्नत में तव्हां हिन टाइम ते अहिड़ी दुनिया में आहियो जो उहा सची दुनिया आहे मोहम्मद ईसा भट्टी जे ॻोठा वारो हीअ ॻाल्हि बि ॿुधो मुर्दो तव्हां सां ॻाल्हाए न ख्वाब में मुर्दो तव्हां सां ॻाल्हाए का ॻाल्हि चएव त उहा सची हूंदी छो त मुर्दो क़बर वारो कूड़ न ॻाल्हाईंदो इहो त पंहिंजो कमु आहे जंहिं मतिलबु क़ुरान जो कसम हीअं थी क़ुरान जो कसम हीअं थियो अरे मुसलमान कुझु ख़्याल कर छा छॾियो अथव तव्हां असां मुजादा मुआशरे में अरे मुंहिंजा दोस्त कसम उन जाइ ते खणबो आहे जंहिं जाइ ते ज़रूरत हुजे कंहिं ॻाल्हि खे अहमियत ॾियारिजे थोरी थोरी ॻाल्हि ते कसम न खणबा हज़रत अमीर हमज़ा सरकार फरमाइन था चाचा दे खबर तव्हां सच्ची दुनिया में आयो अवां जन्नत में ॿई ॼणा त हज़रत जाफर थो चवे साईं मां न ॻाल्हाईंदुसि हाणी चाचो अमीर हमज़ा ॻाल्हाए छो त मूंखां उमिरि में वॾो बचड़ा इहा ॻाल्हि समझो तव्हां नंढड़ा आहियो समझो वॾा जॾहिं ॻाल्हाइनि त नंढे जो कमु न आहे ॻाल्हाए चुप करे ॿुधो ऐं तव्हांखे 3 दफ़ा चईसि पर तव्हां मुड़ियो वरी बि कोन मुंहिंजो हथ कढे वॾो ॻाल्हाए नंढा ॿुधनि अस अॻे ईअं हूंदो कचहरीअ में नंढे खे हक़ ई न हूंदो ॻाल्हाइण छो त हो अञा मेच्योर कोन थियो आहे उनखे ख़बर अलाए छा थिए हाणे मुसीबत ई आहे को फ़ैसिलो वॾा ॻाल्हाए त विच ते छोरो टको ॾींदो चुप करे असां तुंहिंजा हारी न आहियूं माना सॼे ठहियल कम खे पेट्रोल
अगे मानू कसु खाई पान के कसु लगाए जेको गोठ जो वडो हुंदो हो न सब को चंदो बा तू वडो आ तोखे कसु खाइनी है। अरबी में मकोला तो सैयदुल कौम व खादिमहिम जेको कौम जो सरदार हुंदो आ वो असल में कौम जो खिदमतगार हुंदो कौम जो खादिम हुंदो वो वडे के कसु लगंदी आ वो वडो कसु खाई भी बधरियूं पान में ठाहे छडी। अब ये रसूलुल्लाह जो सुन्नतू तो सिखो। हजरत जाफर चयो त मां न ॻाल्हाई सरकार ॻाल्हाए सरकार सा चाचो हमज़ो ॻाल्हाए। हजरत हमज़ा खे नबी साईं खे चयो के भला मां जन्नत में 3 अमल ॾिठा जन जो सवाब सभिनी अमलन खां आला है मथे आ। पाण फरमायो कहिड़ा अमल आहिनि 3 ॿुधाया जा दुआ घुरा बुधाया दुआ घुरा पक्क को हाणे दुरूद पढ़ो त मां बुधाया सल्लल्लाहु अलैहि या कया अमीर हमजा तो फरमाए साईं जन्नत में पहिरियों अमल ही आ जंहिंजो सवाब सभिनी खां मथे आ वो कहिड़ो आ। हजरत हमजा तो चए साईं वो अमल ला ॾाढे बाबा ज़िक्र खे ॾाढी भेरो ॾियो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सभई जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इसो केॾो अलाह जो ज़िक्र आ पर मां ॾिठा थो त ज़िक्र करण लाइ असांजी ज़ुबान नथी मिले। हज़रत अमीर हमजा फरमायो त पहिरियों इहो अमल आ जंहिंजो तमामु वॾो जन्नत में सवाब आ। सरकार फरमायो ॿियो अमल कहिड़ो आहे जंहिंजो सवाब वॾो आहे जेके भला ॿियो अमल जन्नत में ॾिठो अथम जंहिंजो सवाब सभिनी अमलनि खां घणो आहे उहो पढ़ंदा आहियो न गिला कंदासीं असांखे गिला करण जो एतिरो टाइम आहे असां वटि माशाअल्लाह अणखोटा रात सॼो ॾींहुं निमाज़ ई कोन पढ़ंदासीं रूद जे लाइ ज़िक्र जे लाइ असां टाइम ई हज़रत अमीर हमजा तो चवे त ॿियो जेको सवाब ॾिठो मूं जन्नत में जंहिंजो सवाब सभिनी खां घणो आहे उहो मुस्तफा तुंहिंजो दुरूद मुबारक आहे। हिकिड़ी औरत आई चईस के भला मूंखे दीन दुनिया में हिकिड़ी न्याणी उहा न्याणी मुंहिंजी जहान छॾे वई आहे ओ हसन बसरी हेतिरा साल थिया हाणे मां न्याणीअ खे ख्वाब बि न ॾिठो आहे अॼु महिरबानी करे का दुआ घुर को वज़ीफ़ो ॾस त मां न्याणीअ सां मुलाक़ात कयां। हजरत हसन ख्वाजा हसन बसरी रहमतुल्लाह अलैहि अम्मा अल्लाह जो ॿुझो आहे क़बर जेका आहे आलम बरज़ख आहे उन विझबो छॾे ॾे जंहिं हाल में आहे चई न साईं मुंहिंजी दिलि थी फाटे मां अंबर आहियां नथी सही सघां पाण तवजो कयो पाण फरमाए चङो अॼु राति इशा जी नमाज़ पढ़जां इशा जी नमाज़ पढ़ण खां पोइ जंहिं महिल सुम्हण खां अॻु में 4 रकातूं नफ़िल